नमस्कार ओडिशा। आज हूँ फेब्रुआरी मास 23 तारिख सोमवार। आउ आजिर पाणीपाग अपडेट आसी जाइछि। तेबे भिडियोटी आरंभ करने पूर्वर समस्त को गोटे रिक्वेस्ट, आमर चैनल को सब्सक्राइब करने सहित पाखरे आसुतिबा बेल आइकन को ऑन करने को जम्मारू भूलंतु नाही। राज्य में लघुचापर प्रभाव आजिठू घड़घड़ी सह वर्षा 15 जिला को सतर्कता जारी। ओडिशा आकाशरे एबे लघुचापर कला बादल घेरी रही। दक्षिण पूर्व बंगोपसागर रे एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होइथिबा बेले एहार प्रभाव रे आजिठारु राज्यर विभिन्न स्थान रे प्रबल वर्षा हेबार संभावना रही। भारतीय पाणीपाग विभाग पक्षरु 15टी जिला पाई येलो वार्निंग जारी करा जायछि। विशेषकर फेब्रुआरी 23 सोमवार अर्थात आजिठारु घड़घड़ी सह वज्रपात एवं 30 रु 40 किलोमीटर बेगरे पवन बहिबार आशंका रही। दक्षिण और उत्तर ओडिशार अनेक स्थान रे आकाश मेघुआ रहिबा सह स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होइपारे। पाणीपाग विभागर आकलन अनुसार दक्षिण पश्चिम बंगोपसागर रे सक्रिय रहिथिबा एही लघुचाप क्षेत्र आगामी किछि दिन पर्यंत राज्य में परिवर्तित पाणीपाग स्थिति जारी रखिबो। खरा दिने एभली अदिनिया वर्षा और वज्रपात हेबाकु थिबारु जनसाधारण को सतर्क रहिबाकु परामर्श दिया जायछि। अन्यपटे भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु आज पाई गुरुत्वपूर्ण सूचना मिली। आज प्रबल वर्षा पाई 15टी जिला को येलो वार्निंग एवं 26टी जिले में प्रबल शीत अनुभूत हेबो। एहा सहित राज्यर 15टी जिले में पाग सुखिला रहिबो बोली पूर्वानुमान करा जायछि। तेबे आज केउं केउं जिला को सतर्क सूचना दिया जायछि, केउं जिला गुड़िकरे प्रबल वर्षा हेबो, ता सहित केउं जिला गुड़िकरे प्रबल शीत बा भीषण शीत हेबो एवं केउं केउं जिले में हालुका शीत हेबो एवं राज्यर तापमात्रा केते डिग्री सेल्सियस पर्यंत बढ़िबो, ता सहित आउ केबे थारु ताती बढ़िबो एवं सृष्टि होइथिबा लघुचाप को नहीं कौन सूचना रही एवं एहार प्रभाव किभली रहिबो ताकू नहीं पाणीपाग विभाग कौन अपडेट देछि। ए नहीं संपूर्ण खबर एवं आपणक जिल्लार तापमात्रा केते रहिबो ताहा जानिबा पाई भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। ता सहित चैनल रे नुआ करी आसीथिले आम चैनल जी न्यूज अपडेट को एबे ही सब्सक्राइब करी पाखरे आसुतिबा बेल आइकन को ऑन करी रखंतु। एहा द्वारा आपण सबुदिन पाणीपागर सठिक अपडेट सर्वप्रथमे पाई परिबे। तेबे चलंतु आउ डेरी न करी आजिर पाणीपाग अपडेट उपरे नजर पकाई नेबा। ओडिशा रे फेब्रुआरी 23 अर्थात आज ठारू वर्षा हेबार संभावना रही। ए नहीं सूचना जारी करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। दक्षिण पश्चिम बंगोपसागर रे सक्रिय लघुचाप क्षेत्र प्रभाव रे राज्य में पाग परिवर्तन हेबाकु जाउछि। भारतीय पाणीपाग विभाग अनुसार आज 23 तारिखरु ओडिशार किछि जिल्ला रे स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होइपारे। विशेषकर मालकानगिरी, कोरापुट, नवरंगपुर, कलाहांडी, मयूरभंज, केन्दुझर, बालेश्वर एवं भद्रक भली 8टी जिले में बिजुली घड़घड़ी सह वर्षा हेबार संभावना रही। तेबे वर्तमान जानिनेबा आज पाई सबु केउं केउं जिला को येलो वार्निंग, केउं केउं जिले में प्रबल शीत हेबो एवं केउं केउं जिले में हालुका शीत हेबो एवं केउं केउं जिले में पाग सुखिला रहिबो बोली सूचना दिया जायछि। तेबे प्रथमे जानिबा जेउ 15टी जिले में येलो वार्निंग दिया जायछि, उक्त जिला गुड़िकरे प्रबल वर्षा पाई येलो वार्निंग जारी करा जायछि। सेही 15टी जिले में प्रबल वर्षा हेबो, ता सहित बिजुली घड़घड़ी एवं 30 रु 40 किलोमीटर बेगरे झटका पवन बहिबो बोली कहिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। तेबे सेही 15टी जिला गुड़िक हेउछि मालकानगिरी, कोरापुट, नवरंगपुर, कलाहांडी, नुआपड़ा, पुरी, खोर्धा, जगतसिंहपुर, कटक, केन्द्रापड़ा, जाजपुर, भद्रक, बालेश्वर, केन्दुझर एवं मयूरभंज। तेबे एहा पोरे जानिबा आज पाई जो 26टी जिल्ला रे प्रबल शीत हेबो बोली सूचना दिया जायछि।
ଉକ୍ତ 26ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରବଳ ଶୀତ ହେବ ଅର୍ଥାତ୍ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା 10 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସରୁ 20 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ମଧ୍ୟରେ ରହିବ ଏବଂ ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରବଳ କୁହୁଡ଼ି ମଧ୍ୟ ହେବ ବୋଲି କହିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର। ତେବେ ସେହି 26ଟି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ମାଲକାନଗିରି ଜିଲ୍ଲା, ଯେଉଁଠି ତାପମାତ୍ରା ରହିବ 16 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ। ଏହାପରେ କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 16 ଡିଗ୍ରୀ, ନବରଙ୍ଗପୁର ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 16 ଡିଗ୍ରୀ, ଗଜପତି ଜିଲ୍ଲାରେ 16 ଡିଗ୍ରୀ, ରାୟଗଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 16 ଡିଗ୍ରୀ। ଏହାପରେ ନୂଆପଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ 17 ଡିଗ୍ରୀ, କନ୍ଧମାଳ ଜିଲ୍ଲାର ଫୁଲବାଣୀଠାରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା ରହିବ 15 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ବା ଏଠାରେ ପ୍ରବଳ ଶୀତ ହେବ। ଏହାପରେ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 19 ଡିଗ୍ରୀ, ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାରେ 19 ଡିଗ୍ରୀ, ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାରେ 17 ଡିଗ୍ରୀ, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ 16 ଡିଗ୍ରୀ, କଟକ ଜିଲ୍ଲାରେ 19 ଡିଗ୍ରୀ, ଯାଜପୁର ଜିଲ୍ଲାରେ 17 ଡିଗ୍ରୀ, ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲାରେ 16 ଡିଗ୍ରୀ, ଅନୁଗୁଳ ଜିଲ୍ଲାରେ 20 ଡିଗ୍ରୀ, ବୌଦ୍ଧ ଜିଲ୍ଲାରେ 18 ଡିଗ୍ରୀ, ସୋନପୁର ଜିଲ୍ଲାରେ 20 ଡିଗ୍ରୀ, ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 18 ଡିଗ୍ରୀ, ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲାରେ 20 ଡିଗ୍ରୀ, ଦେଓଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 18 ଡିଗ୍ରୀ, କେନ୍ଦୁଝର ଜିଲ୍ଲାରେ 19 ଡିଗ୍ରୀ, ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲାରେ 20 ଡିଗ୍ରୀ, ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲାରେ 20 ଡିଗ୍ରୀ, ଝାରସୁଗୁଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ 16 ଡିଗ୍ରୀ। ଏହାପରେ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ରାଉରକେଲାଠାରେ 16 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ଏହାପରେ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 17 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ଏହାପରେ ଜାଣିବା ଯେଉଁ 4ଟି ଜିଲ୍ଲାରେ ହାଲୁକା ଶୀତ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଉକ୍ତ 4ଟି ଜିଲ୍ଲାରେ ହାଲୁକା ଶୀତ ହେବ ଅର୍ଥାତ୍ ତାପମାତ୍ରା 20 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସରୁ 25 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ମଧ୍ୟରେ ରହିବ ଏବଂ ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରବଳ କୁହୁଡ଼ି ମଧ୍ୟ ହେବ ବୋଲି କହିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ତେବେ ସେହି 4ଟି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ବଲାଙ୍ଗୀର ଜିଲ୍ଲା, ଯେଉଁଠି ତାପମାତ୍ରା ରହିବ 21 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ। ଏହାପରେ ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲାରେ 21 ଡିଗ୍ରୀ, ପୁରୀ ଜିଲ୍ଲାରେ 23 ଡିଗ୍ରୀ, ଭଦ୍ରକ ଜିଲ୍ଲାରେ 20 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ତେବେ ଏହାପରେ ଜାଣିବା ଯେଉଁ 15ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପାଗ ଶୁଖିଲା ରହିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଉକ୍ତ 15ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପାଗ ମୁଖ୍ୟତଃ ଶୁଖିଲା ରହିବ ଏବଂ କିଛି କିଛି ସ୍ଥାନରେ ପାଗ ମେଘୁଆ ରହିବ। ତା ସହିତ ଏହି ସମୁଦାୟ 15ଟି ଜିଲ୍ଲାରେ ଆଜି ପାଇଁ କୌଣସି ବର୍ଷାର ସମ୍ଭାବନା ନାହିଁ ବୋଲି ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ କୌଣସି ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଦିଆଯାଇ ନାହିଁ ବା ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ ଗ୍ରୀନ୍ ଜୋନ୍ରେ ରଖିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍। ସବୁଦିନ ଏହିପରି ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମର ଚ୍ୟାନେଲ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରୁହନ୍ତୁ। ଆଉ ଆପଣ କେଉଁ ଜିଲ୍ଲାରୁ ଏହି ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଜିଲ୍ଲାରେ ଲଘୁଚାପର ପ୍ରଭାବ କିଭଳି ରହିଛି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ସମସ୍ତେ ସଠିକ୍ ପାଣିପାଗ ସୂଚନା ପାଇପାରିବେ। ଆସନ୍ତାକାଲି ପୁଣି ଦେଖା ହେବ ଏକ ନୂଆ ଅପଡେଟ୍ ସହିତ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।